दादा भीतर को जाऊं दादा को बाटे छाड़ू दादा सुंदर दे आस्ते दादा दादा बोले नहीं दियो सरदार ধানো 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 না না যে ফুল বাটা ফুলটা নেই না কিছু নেই ও বাচ্চা ও দুটো সঙ্গে আছে ফুল দিয়া है রঞ্জন ভাই ধানো আছে ধানো দিয়ে দিয়ে ছোট হচ্ছে हम टिके देखिबे हम तो बाटा छाड़ो ए हम टिके देखिबे बोलो बोलो हां बोलो बोलो फोटो उठाने आज से फोटो उठाने आज फोटो दी जय